प्रभारी पीएल पुनिया के मौजूदगी म पीसीसी चीफ मोहन मरकाम ल सीएम सुनाइस जम के खरी खोटी। बीआरओ के सूची जारी नइ होय म सीएम बघेल कहिस के बंद कमरा करे जावत हे ब्लॉक अध्यक्ष तय। कहिस के कपटपूर्ण मंशा से अइसने होही काम त पीसीसी के बैठक म आना कर देही बंद। उदयपुर घटना ल लेके विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के प्रदेश बंद ल छत्तीसगढ़ चैम्बर ऑफ कॉमर्स करिस समर्थन। राजधानी म मंझनिया 2 बजे तक बंद रखे गइस व्यापारिक प्रतिष्ठान। बंद ल देखत हुए पुलिस के दिखिस चाक चौबंद व्यवस्था। छत्तीसगढ़ बंद ल भाजपा घलोक दिहिस समर्थन। विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के संग भाजपा कार्यकर्ता घलोक बंद कराए उतरिस सड़क म। कराइस पेट्रोल पंप अउ स्कूल कॉलेज बंद। रायपुर कुम्हारी के राजा जगत ल इंस्टाग्राम म नुपुर शर्मा के पक्ष म मैसेज पोस्ट करे म मिलिस जान के धमकी। दू अलग-अलग नंबर से आए मैसेज के जरिए मिलिस जान से मारे के धमकी। युवक ह मामला के कुम्हारी थाना म कराइस शिकायत दर्ज। कोंडागांव फरसगांव ब्लॉक बड़े डोंगर के छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक म झोलझाल। ग्रामीण मन ल 10,000 निकाले म 100 रुपया, 20,000 निकाले म 200 तक के करे जाथे वसूली। अवैध वसूली ल लेके ग्रामीण भी हे आक्रोशित। महासमुंद के सराईपाली म रथ यात्रा के दौरान दू गुट के बीच झड़प। सराईपाली के वार्ड 15 के निवासी मृतक दुष्यंत चौहान के चाकू गोद के कर दे गइस हत्या। एक युवक गंभीर रूप से हे घायल, आरोपी मन ला पुलिस कर लिए हे गिरफ्तार। जांजगीर चांपा के नागरदा कुर्दा गांव म बृहस्पति कंवर के घर ले 8 घंटा के कड़ा मशक्कत के बाद निकाले गइस नाग के 12 बच्चा। परिवार पाछू कई दिन ले रहिन खौफ के साया म। अंबिकापुर शहर के संत गहिरा गुरु वार्ड तेंदूपारा म दिन दहाड़े भालू के घुस आए ले लोगन म मचिस भगदड़। जंगल से भटक के शहर पहुंचे भालू ह न केवल लोगन ल दौड़ाइस, बल्कि घर के आगू खेलत मासूम ल करिस घायल। वन विभाग के टीम मौका म पहुंच करिस भालू के रेस्क्यू। अउ बेमेतरा जिला म युवक मनोज साहू पड़ोसी के घर म घुस के महिला राम प्यारी सिन्हा के लोहा के राड से पीट पीट के उतारिस मौत के घाट। आरोपी युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। मुंगेली जिला के सरगांव नगर म निकलिस जगन्नाथ स्वामी के रथ यात्रा। पूरा नगर ल घूमत राधा कृष्ण मंदिर पहुंचिस। पूरा नगर म शांति अउ खुशी के माहौल आइस नजर। सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के बिलाईगढ़ थाना म कुछ युवा जमके मचाइस हंगामा। युवक पुलिस ले मारपीट के आरोपी ल गिरफ्तार करे के करत रहिस मांग। युवा मन पुलिस ऊपर विधायक चंद्रदेव राय के दबाव म कार्रवाई नइ करे के लगाइस आरोप, जेमा बिलाईगढ़ एसडीओपी कहिस, नियम के अनुसार करे जाही कार्रवाई। समझाइश के बाद भी युवक करत रहिन हंगामा, नइ माने म पुलिस युवा मन ल करिस गिरफ्तार। धमतरी के सिंहपुर गांव के शासकीय माध्यमिक शाला म शिक्षक के कमी के चलत विद्यार्थी उतरिन सड़क म। स्कूल म ताला लगा के लइकन ह शिक्षक के कमी ल पूरा करे के मांग ल लेके करिन धरना प्रदर्शन। स्कूल खुलत ही इहां शिक्षक के कमी, मांग ल लेके विद्यार्थी मन सिंहपुर मगरलोड मार्ग ल 3 घंटा तक रखिस जाम। दंतेवाड़ा के कुआकोंडा अंतर्गत गढ़मीरी मुड़ापारा म पति पत्नी के झगड़ा म बीच बचाव करे गए पिता सुखराम कोर्राम के गइस जान। झगड़ा के दौरान गुप्तांग म चोट लगे ले गइस जान। मौका ले आरोपी बेटा रामू कोर्राम होइस फरार। तिल्दा नेवरा क्षेत्र के कार से गिरे कागजात ल उठाए ल लेके होए विवाद म युवक जितेंद्र यादव के लाठी से पीट पीट के हत्या। मामला म यूपी के एके परिवार के छह लोगन ल पुलिस करिस गिरफ्तार। दंतेवाड़ा जिला के मशहूर रियलिटी टीवी शो रोडीज के एक्स कंटेस्टेंट निहारिका तिवारी ल उदयपुर के कन्हैयालाल के जइसे गला काटे के मिलिस धमकी। इंस्टाग्राम यूजर्स ह इंस्टाग्राम म मैसेज कर दिस धमकी। निहारिका ह एक वीडियो पोस्ट कर उदयपुर के घटना के करे रहिस निंदा। फिलहाल निहारिका तिवारी इंडोनेशिया म एक शूटिंग म हे व्यस्त। रायपुर कुम्हारी के कपड़ा दुकान संचालक जय कुमार साहू पाछू 4 दिन ले हे लापता। पुलिस ल अब तक नइ मिल पाए हे कोनो सुराग। खोजबीन के दौरान पुलिस ल ओकर बाइक अउ मोबाइल खारून नदी के मिलिस किनारे। नदी म डूबे के आशंका के चलत एसडीआरएफ के टीम करिस तलाश, लेकिन लगिस खाली हाथ। बेमेतरा के ग्राम पड़कीडीह के सब स्टेशन म अवइया गांव मन म लगातार बिजली कटौती करे जावत हे, जेकर कारण लोगन मन हे बहुत परेशान। बिजली कटौती ल कम करे बर लोगन मन बिजली ऑफिस के करिन घेराव अउ बिजली ऑपरेटर ल अधिकारी मन के नाव सौंपिस ज्ञापन। मुंगेली जिला के पूरा पथरिया ब्लॉक ह बजरंग दल के छत्तीसगढ़ बंद के आह्वान ला सफल बनाइस अउ सब व्यापारी मन ह अपन-अपन दुकान ला रखिस बंद अउ दर्ज कराइन विरोध। नगरसर गांव म बजरंग दल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भाजपा संगठन रोड म उतर के व्यापारी मन ले सहयोग करे बर आभार दिस अउ लोगन मन ला करिस जागरूक। छत्तीसगढ़ बंद के समर्थन म सीपत क्षेत्र म भी देखे ल मिलिस असर। बिहनिया ले विहिप अउ बजरंग दल अउ भाजपा के लोगन मन बंद ला स्वस्फूर्त बनाइन सफल। बंद के क्षेत्र म देखे ल मिलिस जबरदस्त समर्थन। क्षेत्र म व्यापारी संघ, शैक्षणिक संस्थान, सामाजिक संगठन सहित सब्बो लोगन मन बढ़ चढ़ के घटना के निंदा करत दिहिन समर्थन। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।